श्री राम। पिताश्री, राम समुद्र पार करके लंका के तरफ आ गइल बा। तय में भयभीत और चकित होके के का आवश्यकता बा पुत्र इंद्रजीत? ना तो हम भयभीत बानी और ना ही चकित पिताश्री। हमार कहे के अभिप्राय तो मात्र ही रहे कि कहे ना हमनी के वो लोग के भयभीत और चकित कर दी। कैसे? वो लोग पे ही समय आक्रमण करके। इतना लंबा समुद्र मार्ग पार करके अइला के बाद राम लक्ष्मण और उनकर पूरा वानर सेना पूरा तरह से थक गई होगी। ई एगो ऐसा अवसर बा जेकरा के हमनी के गवावे के ना चाहिए। हमनी के शत्रु सेना के असावधानी के पूरा लाभ उठा के उनका पे आक्रमण कर देवे के चाहिए। ये आक्रमण शत्रु सेना के आत्मविश्वास के ध्वस्त कर दी। पिताश्री, हम भ्राता इंद्रजीत के निर्णय से सहमत बानी। हम पूरा तरह से सहमत बानी। लेकिन हम सहमत नहीं की लंकेश्वर। हम इंद्रजीत के कथन से सहमत नहीं की। ये समय वो तपस्वी राम पे आक्रमण कईल लंका के हित में नहीं खे। काहे? मेघनाथ के योजना पर रउआ लोग के आपत्ति काहे बा? मेघनाथ के योजना हमरी खातिर हितकर काहे नहीं खे? इंद्रजीत के योजना पे अमल करे के अर्थ बा युद्ध। और यदि युद्ध भइल तय में लंका के भी आपन कैगो महारथी से हाथ धोवे के पड़ी। युद्ध में प्राण के हानि तो अटल बा कंपन, परंतु हमने के आक्रमण करे के का आवश्यकता बा? वो यदि केहू के आक्रमण करे के आवश्यकता बा तो वो बा ओ तपस्वी राम के। हमरा विचार में लंकेश, काहे ना हमने पहले वो राम के ही आक्रमण करे दी। ऐसे हमनी के लाभ का होखी कंपन? ऐसे हमने के ही लाभ होखी कि वो आक्रमण में जौन प्राण के हानि होखी वो केवल राम के सेना के होखी, हमने के ना। राम और ओकर सेना केवल अभी तक सागर ही पार कर पाइल बाड़े। ऊ लोग के यहाँ तक पहुंचे खातिर खंदक के लांगे के होखी। लंका के अजय तट के पार करके यहाँ तक आवे के होखी। जौन हमरा संभव ना असंभव प्रतीत होता। और अगर राम कोनो प्रकार लंका तक पहुंच भी गई तो लंका के मुंडेर पे खड़ा रक्षक ना तो कर सेना के आगे जाए दी है और ना ही पीछे। तहार बात में सार बा कंपन। यहां तो हानि हइये नहीं खे, केवल लाभ ही लाभ बा। इंद्रजीत, अकंपन उचित कह रहल बा। जी पिताश्री, अकंपन के बाद से हम पूर्णतः सहमत बानी। अब हमनी पहले आक्रमण ना करब बल्कि प्रतीक्षा करब कि राम की सेना पहले आक्रमण करे। और ऐसे उनकर धैर्य और संयम के परीक्षा भी होगी। जब लंका नगरी में प्रवेश करे में असफल हो जाई हैं, तब जौन समुद्र के पार करके यहां तक पहुंचल बाड़े, वह विशाल समुद्र राम के ओकर सेना सहित निगल ली। लक्ष्मण, हनुमान, इतना कम समय में इतना सुंदर शिविर बना लेला तू।
राउर शिविर खातिर ये स्थान भी महाराज विभीषण चुन ले बाड़े रघुनंदन। अच्छा, प्रभु, राउन जोन शिविर बा उ छावनी के बीचों बीच होखे के चाहिए। सुरक्षा के दृष्टि से भी और संपर्क खातिर भी। रउआ खातिर ये सब शिविर रउआ निकट होखी और शिविर वालन खातिर रउआ। धन्यवाद मित्र। रघुनंदन, अब रउआ विश्राम करी। महाराज सुग्रीव, सेना के सेनापति बना के रउआ हमके विश्राम करे खातिर कहा तानी। अब विश्राम कहाँ महाराज सुग्रीव? युद्ध भूमि में तो सैनिक के सूतत समय भी जागत रहे पड़ेला। सैनिक के अर्थ ही हा सूतल सूतल जागल और जागत जागत विश्राम करल। महारानी, स्वामी, क्रोध के त्याग दी, हमार बात मानी। महारानी उठी, कहीं का कहल चाहतनी? इहे कि रउआ श्री राम से अपन बैर त्याग दी। महारानी, रउआ हमरा सामने हमार शत्रु के नाम के आगे श्री लगा रहल बानी। कहीं कुलद्रोही विभीषण त नइखे सिखैले ना? रउआ सब बात के हंसी में काहे लिहिला स्वामी? बैर तो ओकरे से कइल जाला जेकरा से रउआ बल और बुद्धि से जीत ना सकी। ई बात त महारानी रउआ राम के बतावे के चाहिए। हम रउआ से हाथ जोड़ के विनती करतानी, सीता के श्री राम के पास लौटा दी। जौन संघार हमार लंका के द्वार पर दिखाई दे रहल बा, अभी भी समय बा स्वामी, ओकरा के टाल दी। महारानी मंदोदरी, जौन संघार रउआ दिखाई दे रहल बा वो अवश्य होखी, परंतु लंका के ना, राम और ओकर बानर सेना के। महाराज विभीषण, हमनी सागर पार करके लंका तक पहुंच गए नहीं, परंतु रावण की तरफ से कोनो प्रतिक्रिया नहीं किया। ओकरा में इतना अहंकार, इतना आत्मविश्वास। आत्मविश्वास था महाराज सुग्रीव, अति आत्मविश्वास। ये बिजली के चमक कैसन, वो भी बिना बादल के। महाराज विभीषण, वो है त्रिकुट पर्वत था ना? जी प्रभु, यह त्रिकुट पर्वत के शिखर पे लंकेश्वर के विलास भवन बा, जहां इस समय नृत्य और संगीत के सभा हो रहा होगी। रावण संगीत नृत्य के आनंद लेत बा? प्रभु, ई जौन चमक रहे वो रावण के मुकुट में रखल हीरा के चमक रहे, जौन रवा बिजली जैसन लागल। बड़ा आश्चर्य के बात बा भैया, शत्रु के सेना आक्रमण के तैयारी कर रहल बा और रावण नृत्य और संगीत में मगन बा।
एकर अर्थ बा कि ओकरा कोनो बात के भय नहीं है। सौमित्र, दशानन के रणनीति के ई चतुर चाल है। रणनीति के चलते युद्ध में चला जाला महाराज विभीषण, परंतु हमरा लगता कि रावण के बात के पता ही नहीं है कि हमने लंका तक पहुंच गइल बानी। वो ई सब जाना ताड़े कि हमने कब का करेला और कब का सोचीला, उनका सबके सूचना मिल जाला। वो ई भली भांति जाना ताड़े कि हमने लंका पहुंच चुकल बानी, परंतु हमने के लंका पहुंचला पर भी उनका तनिक भी ये बात की चिंता नहीं खे। बस वो अपन आमोद प्रमोद में ही मगन बाड़े। वही जतावल चाहताड़े जैसे हमनी के हृदय में उनकर धाक जम जाए और लंका वासियन के मन में युद्ध के आतंक न फैले। और जब हमने आक्रमण करी तो ओकरा के वो लोग महत्वहीन समझस। ऐसन बा तो ओकरा चेतावनी देवल अति आवश्यक बा, काहे कि शूरवीर के नियम हा कि घात करे से पहले सामने वाला के सतर्क कर देवे के चाहिए। हमारी बाण रावण के सूचना दे दी कि हम लंका आ गए बानी। हे शिव शंकर महादेव, हे कैलाशपति, हमार पति के रक्षा करी। महारानी, काहे ए समय कैलाशपति के कष्ट दे रहल बानी? क्षमा करी महाराज, राउर के मस्तक से मुकुट गिरे के ये बहुत बड़ अपशकुन भइल बा। महारानी, हमार मस्तक कट के गिरल शुभ होखेला, तो मुकुट गिरल अब शगुन कैसे हो सकेला? स्वामी, हम राउर धर्म पत्नी हई, सदैव राउर हित ही चाहब। रउआ से हाथ जोड़ के विनती करतानी, बार बार अपशकुन हो रहल बा, राम से बैर त्याग दी। ई बाण अवश्य ही राम के रहे। राम के बाण रहे त का भइल? अभी वो हमर चंद्रहास खड़क के चमक नइखे देखले। जब वो हमार मायावी शक्ति के सामना करी तब ओकरा पता चली लंकेश के शक्ति का हो। लाई महारानी, हमार मुकुट लाई। हे महादेव, लंकेश्वर के मस्तक पर मुकुट अनंत काल तक दमकत रहे। माता त्रिजटा, अब कोनो प्रार्थना फलदायी ना होगी, चाहे कितना भी पूजा अर्चना उपासना कल जाए। अब दुष्ट रावण की ओकर कल गल पाप के फल मिले के समय आ गल बा। रघुनंदन के बाण से जब ओकर पुत्र सबके, स्त्री सबके, सेनानी सबके विनाश शुरू होगी, तब ओकरे कईल अत्याचार अनाचार ओकरे के भयभीत करे लागी। लंका के घर घर से जब आक्रोश सुनाई दी, तब ओकर अमर होके के भ्रम टूटी, और जब अपने भवन में वो मृत्यु के बढ़त परछाई देखी, तब ओकरा विश्वास होगी कि मृत्यु ओकरा से अधिक दूर नहीं खे। महाराज दशानन, राम के सागर पार करावे में अवश्य देवता सभी सहायता कैले बाड़े, काहे कि मानव खातिर ई कार्य असंभव बा। तो भुला रहल बड़ा प्रहस्त, यह देवता मुख में तिनका दबा के ए मेघनाथ के जय जयकार करत लंका तक घिसटत आइल रहलन। जौन स्वयं अपन रक्षा न कर पौले, ओ हारल देवता लोग ए जीवन में लंकेश के ऊपर आक्रमण करे के दुस्साहस लइखन कर सकत।
पुत्र मेघनाथ, हारल सिपाही घायल नाग के भांति भयानक हो जाला। अवसर मिलला पे वही प्रकार उछल के आवेला जैसे भाटा में पीछे हटल सागर के लहर ज्वार बन के उमड़ के आवेला। आदरणीय माल्यवान जी, राउर आयु राउर युग बीते के संकेत दे रहल बा। हर घड़ी उत्साहीन और निराशा से भरल राय देवे खातिर दरबार में बैठे से तो अच्छा बा कि रउआ कोनो कोना में बैठ के पूर्णतः विश्राम करी। इंद्रजीत, हम जाना तानी शत्रु के तुच्छ सफलता से तहार भुजा उनकर वध करे खातिर फड़फड़ा रहल बा, परंतु अपन नाना जी के अनादर तहरा शोभा नहीं देत। शत्रु के अवसर ना दे के हम ही आज्ञा देतानी कि तुरंत सेना तैयार कल जाए। शत्रु छोट होके चाहे बड़, अवसर मिलते अनिष्ट करेला। सुना दशानन, सिर के हिस्सा डूब जाए तो हाथी भी पानी में डूब जाला। सीता हरण के पाप तरह पीछे लागल बा, एही से सद्बुद्धि तरह से दूर भाग रहल बा। राम से धर्म के उदय है, यही से लक्ष्मी उनकर आलिंगन करेली। शत्रु के वध करे खातिर धर्म कर्म के अनुसरण कईल जरूरी है, किंतु तू तो पाप आचरण कैले बा। दशानन, तू इस सोचे खातिर तैयार नहीं कि सागर पे सेतु बांधे का शक्ति केवल ईश्वर के ही हो सकेला, और राम विष्णु के अवतार हमें। शक्तिहीन प्राणी खातिर शरण लेलल ही उचित था। अहंकार छोड़ के तहरा आपन और आपन परिवार के रक्षा करे को चाहिए। रउआ हमरा के शक्तिहीन और राम के शक्तिशाली समझता नहीं। सत्य में राउर मती मारल गइल बा। यदि रउआ दरबार में बैठल रहब तो सबके मति भ्रष्ट हो जाई। रउआ से प्रार्थना बा कि रउआ यहां से प्रस्थान करी और घरे जाके आराम करी। दशानन, अहंकार में तेरा आपन हित सुझाई न दी ही। अब तक श्री राम के बाण ही तोरा के सही दिशा और ज्ञान दी हैं।